छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के ग्राम कुरदा ले एक अइसे खबर आए संगवारी हो, जेला सुन के आप मन भी कहू कि गणेश पंडाल म ए का होवत हावे। इहाँ एक गणेश पंडाल बनाए गे रिहिस हेबे, जेकर अध्यक्ष राजू महंत बताए जात हे। ओमन के गणेश पंडाल म जाके पूजा सामग्री ला असामाजिक तत्व मन अस्त व्यस्त कर दिन अउ डीजे सामग्री ला भी तोड़फोड़ करिन हावय। अउ ओकर बाद ओमन के मन नइ भरिस त उहाँ के अध्यक्ष जो राजू महंत रिहिस हे, ओकर से लूटपाट के कोशिश करे गइस, ओकर मोबाइल अउ घड़ी ला अउ पर्स ला छीने के कोशिश करे गइस। ए सब के बाद म चांपा थाना म रिपोर्ट दर्ज कराए गए हे अउ ए मांग करे गए हे कि अइसे स्थिति दोबारा मत होए, काबर कि गणेश पंडाल हर हमन के आस्था के केंद्र रथे अउ वहाँ पे पूजा पाठ कर शांति से गणेश जी के स्थापना करे रहन अउ एकर से जे असामाजिक तत्व रहिन हे, ओमन ला बहुत तकलीफ होत हे, एकर सेती ओमन दुश्मनी निकालिन हे। त संगवारी हो, आप मन ला का लगथे, का गणेश पंडाल म इस तरीके से असामाजिक तत्व मन के जो हमला हे, वो उचित हे? कमेंट सेक्शन में जरूर बताओ। अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़ अउ फॉलो करे ला मत भुलाहू संगवारी हो।